अपनी नाई हरवा आज टेलीफोन आइल बा मैया अवतारी अपनी नाई हरवा आज टेलीफोन आइल बा। अब कलकत्ता से खुलल बा पटना में लागल बा कलकत्ता से खुलल बा पटना में लागल अब पटन देवी से करेली मिलनवा आज टेलीफोन आइल बा। अब पटन देवी से करेली मिलनवा आज टेलीफोन आइल बा मैया अवतारी अपनी नाई हरवा आज टेलीफोन आइल बा मैया अवतारी अपनी नाई हरवा आज टेलीफोन आइल बा। पटना से खुलल बयारा में लागल बा पटना से खुलल बयारा में लागल अब आयरन देवी से करेली मिलनवा आज टेलीफोन आइल बा। अब आयरन देवी से करेली मिलनवा आज टेलीफोन आइल बा मैया अवतारी अपनी नाई हरवा आज टेलीफोन आइल बा मैया अवतारी अपनी नाई हरवा आज टेलीफोन आइल बा। आरा से खुलल बा बिया में लागल बा आरा से खुलल बा बिया में लागल अब महतिन माई से करेली मिलनवा आज टेलीफोन आइल बा। अब महतिन दाई से करेली मिलनवा आज टेलीफोन आइल बा मैया अवतारी अपनी नाई हरवा आज टेलीफोन आइल बा मैया अवतारी अपनी नाई हरवा आज टेलीफोन आइल बा। बिया से खुलल बा डुमराव में लागल बा बिया से खुलल डुमराव में लागल बा अब डुमरेजनी माई से करेली मिलनवा आज टेलीफोन आइल बा। अब डुमरेजनी माई से करे मिलनवा आज टेलीफोन आइल बा मैया अवतारी अपनी नाई हरवा आज टेलीफोन आइल बा मैया अवतारी अपनी नाई हरवा आज टेलीफोन